समय नहीं खे। भगवानी देवी जी के रौरा बड़ दामाद बने आ देखी कितना दिक्कत होता 20 टकिया देतनी हे ठंडी में ब्यास के ब्यास नु लेखन देहल जाला। मन करता कि ओहो में रौरा दामाद हैं। अरे एगो बहुत बहुत रुपया नामवा ना बतन है अपन विजय जी, विजय यादव जी देखी तो नमई नोच के देहनी हजारों हजार रुपया आशीर्वाद दिल बनी। भगवान से कामना करे जा ओह माता जी के आत्मा जना भी लोक में होके उच्च कोटि के प्राप्ति होके ना जी। अतना सुंदर महफिल और उतना सुंदर यही मुंह से यहाँ के धुन बजा देने कितना सुंदर लागल हो। हमनी के भाई लोग वालों कहलो कि ना मंडली सेटिंग में बिया सुमिरन में बेंजू वाला सुमिरन है आई हम माने हो ब्यास जितना देर भजन भक्ति में रहो बेंजू वाला के यह माने हो कि वह भक्ति कुछ बजावो कोरस वाला लो भक्ति कुछ गुनगुनाव लो। अब ई ना कि ब्यास को सारे आवो माई आवो अरे लाज के बचावो हो तलक ले बेंजू वाला नीचे से शुरू कइले बड़े खाली फलैला नीचे से शुरू कइले बड़े बेंजू वाला कि नैहर से मिलल ह पलाई के पलंग करे चलो यही जा सुमिरन नष्ट हो जाए। लेकिन झंझन भैया तारा बात पर खुश बने। मन ब्यास जी सुमिरन में जब रौरा स्टार्ट कोई हो हम तो फर्स्ट रौरा जब कोई तो रौरा कुछ ना बोले के चाहिए लेकिन रौरा अपन जमावे खातिर एक बात छोड़ले नहीं खी भर पाना एक पाना रौरा बात सुमिरन में बोलले बनी। एक मतलब सुमिरन के बाद रौरा कितना बोले कोनो ठीक नहीं खे कोनो ठीक नहीं खे लेकिन कोनो बात ना रौरा कहते नहीं कि बबलू यादव जी आज तारा के हम चेक करे आइल बनी। ए भाई तो तू कोनो नया पर हमरा के चेक करत रह हैं 2-3 बरिस हो गए नया पर नहीं खनु आइल चेक करे ई कहता कि तारा के चेक करे खातिर दोसरा के भला कमला बाबा के भेज देले रहता। देखो छोटा छोटा बात मत कहो। अब तो धुन हमरा याद पर गइल बहुत सुंदर है मेरा मार्केट में हल्ला कइले बा कब बढ़ जाएंगे। ओम प्रकाश दीवाना जी बिरहिया आए बेरी उ अतना ना गाना रील पर ट्रेंड कइले रहल कोनो औरत ही कहतिया अरे बाप रे औरतिया कहतिया हर की छोड़ी गवना हरी में हरिया हर की पिया भइल गुलारी के हो फूल की छोड़ी गवना हरी में हरिया। लेकिन यही धुनवा पर हमनी के गणेश बाबा के बोलावे के बा त ले ली हम कल किए बाबा बाबा हो बाबा अगर हमने के हिंदू समाज में चाहे भारत वर्ष में अगर चित्र के पूजा होई तो गणेश भगवान के नाहिए होते हमने के हिंदू समाज में पहले पूजा। लेकिन हमने के समाज में चित्र के पूजा ना चरित्र के पूजा होला। कितना सुघर बने उसे बहस नहीं खे और चरित्र कितना निमन बा उ मायने रखता। भक्त कहले कि ये बाबा कि गौरी के ललाना बाए हे बाबा कि
गौरी के लला नवाए बाबा सुमिरा गौरी के लला नवाए बाबा सुमिरा नवा कर तोहार ए बाबा कि पिता त्रिपुरारी आद गौर महतारी कि बेरी बेरी कोडिले पुकार हर गौरी के ललाना बाए हे बाबा कि गौरी के ललाना बाए बाबा सुमिरा नाम गौरी तोहार गौरी के ललाना बाए बाबा सुमिरा नाम गौरी तोहार रह जाई हमनी के डॉक्टर साहब हजारों हजार रुपया आशीर्वाद दिले बनी पद प्रतिष्ठा और बनल रहे। अच्छा सुमिरन में रोड़ा बेरी बेरी आके हमरा आगवा हेंगो हेंगो करत तनी कि कदन शुद्ध अमरूद ले लो देखिनु सुमिरन में छछड़ाई छोड़ दी जननी पूजा पाठ भक्ति से कइल जाला बड़ी शांति का चीज रोड़ा अपना मंडली में कुछ करी कुछ करवाई ना जी हाँ जी ओसे हमनी के कोनो बहस नहीं लेकिन संगत का प्रभाव मलिकार हर एक ठहिना लेकिन जगह जगह पर पड़ी जाला 10 गो संत के बीच एगो लंठ बन के रहब फरका से लोग देखी तो कही कि ना ना बुझाता वो संते है 10 गो लंठ के बीच एगो संत रहस फरका से लोग देखी तो कही ना वो खत्म है बा वो लंठे है। गणेश बाबा के संग है मूस महाराज बाड़े तो मुसवो लड्डू पर चढ़ के लड्डू खाते रहे न तो घरी पटवन का सीजन चलता वो मूस महाराज लो गणेश बाबा के संगत छोड़ के अब पटवन करत में अगर भेटा जास लो लइका अगरबत्ती देखे हैं सब लड्डू खे हैं सब पट्टे मार के सीधा हेलीकॉप्टर बना दी है सब लेकिन भक्त कहले कि बाबा अरे कि रबु पूजानी रबु सब पूजा पूजानी रबु सब पूजा रौरो पूजानी रौर मुसवो पूजाला हो देखो तनी कि ना घर नीतीश कुमार के चरखा ए भाई नेता बहुत हमनी के देखने जा लेकिन चचा जैसा नेता नहीं पलटू चाचा कब ही केने घुस जाए हैं केहू नहीं खे जाना अभी तो एबरा आयल हन हम अनेक जिला में चली कितना बीपीएससी स्टूडेंट के जिंदगी चचा जी लेता नहीं लेकिन कोनो बात ना और का रौरव पूजानी रौर मुसवो पूजाला ए बाबा ओतने लेना कि जहां जहां जानिए बाबा दौड़ल
जहाँ जहाँ जानिए बाबा दौड़ल ए बाबा लेकिन हमारा बेरी कि करी न देरी आदे हमारा हो बेरी सुनली कि गौरी के ललान बाए हे बाबा कि गौरी के ललान बाए बाबा सुमिरन करी तोहार